हमारो जन्मदाता आला सिंग, पिता माता झापी माता आणि हमेन मार्गदर्शक हमारो गुरुवर्य अखिल भारतीय बंजारा कवि हरिभक्त परायण प्रेमदास महाराज, उस प्रकार हमारो परसरामजी महाराज आणि हमेन नेहमी सहकार करेवाळ हमारो फुलसिंग चव्हाण, दयाराम चव्हाण, मधुकर राठोड, सुभाष चव्हाण, परसरामजी राठोड आणि से आपण सामळेवाळे, आपण से भक्त देवतागण, आप लोकून सेन विनंती करतानी आपणे समोर दर साल भाग वेगळे वेगळे निकच। अब ई जो चालू भाग छ, ई 15वो भाग आपणे समोर म सादर करू छु। आपण सामळन उपयोग लियो आणि मन सेवार संधी मळाते रियो, असे तरेर म अपेक्षा बाळगतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। राम रे राम सीता राम रे, राम रे राम सीता राम रे। राम रे राम सीता राम रे। ए राम रे राम सीता राम रे राम। सामळ दादा, कूचू वात, नामेरी शक्ती। ओम ये तीर्थ धाम पुराण ना पोथी। ऋषी मुनी तपस्वी सरगे होती रे। सामळ दादा, कूचू वात, नामेरी शक्ती। ओम ये तीर्थ धाम पुराण ना पोथी। ऋषी मुनी तपस्वी तरगे होती हो। भाईयो, केरो उदाहरण छ। भगवानेर नामेम एवढी शक्ती छ। जर भगवानेर नाम तमने हमेन तारू छ, आपण जे बोल रे छा, ओरो भरोसे, ओरो नामेन विसर्व करतानी, आणि ओ शक्ती ती, ओ नामे माई। आओ, दुर्लागिरी पर्वत लायो बजरंग बली। वालियारो वाल्मीक वेगो वेगो बलशाली। आसो नाम जीवन तारो भक्तेरो वाली हो। भाईयो, तमने हमने कळे छ। आवडा भला ऊ शक्ती बजरंग बली दुर्नागिरी पर्वत लायो, वालियारो वाल्मीकि वेगो। तमने हमने कळे छ भाईयो, की ऊ शक्ती नामेर माई विसर न करतानी। ए दुर्नागिरी पर्वत लायो बजरंग बली। वालियारो वाल्मीकि वेगो वेगो बलशाली। आसो नाम जीवन तारो भक्तेरो वाली हो। दुसर वात ई, भगवानेन आपणो जर करेर विये, तमार सत्ताती वेनी, तमार पिसाती वेनी, मोटो भंडारेती वेनी, ओती भगवान घबरायनी, घबरातो जर विये तो, ए केवळ नामेती घबरातो मेरे भाइयो। नामी आदि देव घबरायो, अवतार ऊ लीधो। भावभक्तीर नामार निवद सोबत लेन खादो। समजान कीदो। आओ, सांभळ ज्ञानी रे ध्यानी रे मार बाणी। केरो जोतीरामजी तो वेळ वेळाया उहाणी। सत्संगत जीवनेर पाया संतेर केणी हो। सांभळे मार भक्त, मार देवतागण, भाईयो, आपण तीर्थधाम कसे सारू जावता? भजन कीर्तन सांभळे सारू काई गरज छ? गरज छ, कारण ऊ जो शक्ती छ, ओ शक्ती नामेर माई विसर न करतानी तमने हमें जो वेळ जो होत, ई वेळ वाई न जाव। मनक्यारो क्षणिक भरोसो छेनी, कना काई जाय करतानी तमने हमें असो सुंदर योग मिळत भाईयो। सांभळ ज्ञानी रे ध्यानी वेळे मार बाणी। केरो जोतीरामजी तो वेळ वेळाया उहाणी। सत्संगत जीवनेर पाया संतेर केणी हो। हो, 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 हो। अब भगवानेन आपणो करे सारू बस काई चाय? ओन आपणो करे सारू ओरो वेणो लागिये। जना ऊ जत आपण हाक मारिया, ओत जरूर छ। जना साधू संत तो एके माई कच, कशाला जाता दूर बापा येथे पंढरपूर। काय आहे पंढरी प्रेम पुंडलिक 17वी सन्मुख चंद्रभागा। देवाला काय आवडतो? देवेन काई चावच? देवेन काई? चावच। देवेन भाव चावच, भाव। चावच। जत भाव विय, श्रद्धा विय, वो विश्वास विय, वोत पावच, वोत। पावच। तव प्रभु नामेरो भाव, घर बेटू देव पाव। प्रेमवाणी गुण गाव। ई देह भगवाने परमेश्वरेरो मंदिर छ। भाईयो, ये रोम रोमे माई परमेश्वरेरो अंश छ। करतानी प्रेमवाणी ती गुण जो गाव। प्रेम सेरपेक्षा मोठ चीज छ। करतानी पुंडलिकेरो देखो भवाई। याडी बापेर सेवा रे माई। अशी भक्ती देख लागो। अरे, अरे, अरे। पुंडलिकेरो देखो भवाई। याडी बापेर सेवा रे माई। अशी भक्ती देख लागो। अरे, अरे, अरे। पुंडलिकेरो पुरावा देखो भाईयो, जना याडी बापेर सेवा कीदो, याडी बापेर सेवा देखतानी पांडुरंग ओर घर धाटो आयो। आसु भाव, आसु श्रद्धा, ओ मेरे भाईयो, विश्वास जीवाला उठावा। जसो देखावो सौ दिखावा। जावा दूरी री जाल काटा। ओ छाणी जणी रे गुण गावा। वजी मीरारो तेरा पता। श्रद्धा, जनीर भाव, जना वो जनीर छणी कृष्णा, कृष्णा, विठ्ठल बोलछ। भाइयो, करतानी ये पुरावा छ। ओ छणी जनी गुण गावा। मजी मीरारो तेर बतावा। ज्योति राम केरो नामे गावा। अरे, अरे, अरे। देव झाला पाठमोरा, नुसती विघ्ने येते घरा। जर भगवानेर नामेम जर विसर वेगो, तो आचो मनक्या रोगेम पकडा जावछ, रोगे माई पकडा जाव। विपरीत बुद्धी अविनाश काळ, विपरीत बुद्धी अविनाश। अयो, करतानी मनी केर छ। आचो मनक्या रोगेर माई जडगो रो कुबडगो। आचो मनक्या रोगेर माई जडगो रो कुबडगो। वारे, वारे, वारे। आचो मनक्या रोगेर माई जडगो रो खूब बडगो। आचो मनक्या विद्वान ज्ञानवान, पण मात्र रोगेर माई बडगो, रोगेर माई। आचो मनक्या रोगेर माई जडगो। असली वात लाग तरी पात्र वात मिठीच, पात्र वात मिठीच। येरी ओरी चुगली चाडी अमृतेर गोळीच, अमृतेर गोळीच। करो मनक्या धरमेम नडगो बाबा। आचो मनक्या रोगेर माई। ऊ रोग, ऊ रोग, असली वात लाग कडी, बासरट वात मिठी छ। ओ रोगेम पकडायर बाद में। भाइयो, सच कहूँ तो मारन दौड़े, झूठ कहूँ तो पैर न छोड़े। येरी ओरी चुगली चाडी अमृतेती पर गोडी छ। अमृतेती पर गोडी छ। खरो मनक्या धर्मेम नडगो, रोग खूब बडगो। आचो मनक्या रोगेर माई जडगो, रोग खूब बडगो। उजी ओतराज कोनी। ओ मेरे भाइयो, उजी काई नाच नकलेन समज ज्ञान, ओरे सामू ध्यान। तेरे राम पोथी पुराण कुई तरी मानस हो। ऊ करदार सोटाम गडगो, खूब बडगो। दुःख वाटच हो मेरे भाइयो, जना हम देखाचा, नाच नकलेन समज ज्ञान, नाच नकलेन समज ज्ञान, ओरे सामू ध्यान, तो कान देन सांभळे, ध्यान देन सांभळे। देवेरो नाम पोथी पुराण कुई तरी मानस। अंगात आला ताप तो देव माझा बाप। ओ मेरे भाइयो, ऊ करदार सोटाम गडगो, आचो मनक्या रोगेर माई जडगो। चोरू स्वागत गुंडेर किंमत वंदुर देले घारे, वंदुर देले। अन्याय साथ खरेन रात हमेशा वंदुर दात हो। न्याय नीती धर्म वळगो, वळगो। आज स्वागत केर वे, आज बाबाई केर वे जो मेरे भाइयो, चोरूर स्वागत गुंडेर किंमत, चोरूर स्वागत गुंडेर किंमत, वंदूर जय जयकार छ। अन्याय साथ खरेन लात हमेशा वंदूर दात छ। अन्याय साथ छ। चोरेन साथ छ मेरे भाइयो, खरेन लात छ। न्याय नीती धर्म वळगो, रोग खूब बडगो, ओतराज कोनी, याडी बापेर ओळख छेनी, दुश्मन भाई भाई तो हो। खाणो पीणो फॅशन रेणी, कोर्ट कचेरी माई जाओ। दया शांती मने माई दळगो। कोनी रेगो भाइयो। शांती काई छ, ई काई कोनी रेगो। दया शांती मने माई दडगो, रोग खूब बडगो। याडी बापेर ओळख देनी, दुश्मन भाई भाई जावो। खाणो पीणो फॅशन रे, ओळख तेरी माई जावो। दया शांती मने माई दडगो, खूब बडगो। उतरातीच कोनी भाइयो, वो रोगेम जडे रेती, आचो मनक्या विद्वान रेर बाद में भी पच पच काई। घरे फूट छेनी झूठ, दंडवत लाडा लूटी जाओ। आचेर उठ लागे उठ, मनेर आटा आटी जाओ। ज्योतिराम केरो माथे बजर बाबा। आजो मनक्या रोगेर माई जडगो बाबा। भाइयो, रोगेन जपडायन कारण काई? हा, जना आपण काचा घरेम काळ शिरेन कारण काई? आपण काळेन जकोण जागा दाचा। हा, रोगेन जकोण आमंत्रण कराचा। जना ऊ रोग आपण घरेम शिरच, घरेम शिरच। करतानी मन ई केर छ की जर रोगेन शिरे देर विये तो ओर सारू एकच की जे येरवर काई आपण हाई स्तुती करेपेक्षा भगवानेर नामेर स्तुती करणो म्हणजे आपणे जीवनेरो काईतरी उपयोग, काईतरी। येरवर घराणो काई गाऊ बिया प्रभुर नामे शरण जाऊ। येरवर घराणो काई गाऊ बिया प्रभुर नामे शरण जाऊ। येरवर घराणो काई गाऊ। येरवर घराणो काई गाऊ। अतरा बला हमनेन कळेर बाद, भाइयो, समझेर बाद, हम जर भूल पाती व्या, तो हमनेन कोई अर्थ नहीं। हमारे पीछे एखादी पक्षी असो, पक्षी असो, करतानी केरो, आगाऊ वातेम भलो काई, वेळ बिचारी नुजवाई, ठालो घराळो केन कारो मुपिया। ए, येरवर घराणो काई गाऊ। जना हनु आपण कनाई सांभळे की बा भगवानेर नाम लिदे अन हम वाया वेगे। आची वात किदे, ओ भाई घाटो, हनु छेनी। भाइयो, करतानी मन केर छ, आगाऊ वातेम भलो काई, आगाऊ वातेम भलो होच कोनी, ओ माई तो नुकसान होच, बर्बाद होच। वेळ बितारी नुजवाई, ठालो घराणो केन कारो, मळी वेळ अनमोल घडी। आगे पुणेरी लार घडी। बाई निज कोण का गाऊ या। ए, येरवर घराणो काई गाऊ। आओ, संत सवासर काढ ध्यास। केरो ज्योतिराम करे वास। हर देरे माई। परमात्मा एकीमाई कच, ठेविले अनंते तैसेची राहावे, चिती असू द्यावे समाधान। पच आपण एरवोर एरवोर का लागे पेक्षा? अहो, जना एखाद मनक्या जो कोण सोनेर हांडा लार लाग जावच, सोनेर हांडा लार। सोनेर हांडा लार लाभच, आत लाभिये काई, ओत लाभिये काई, जरी कदाचित लाभगो तो वो सोनो काई हांडा जर लाभगो, तो सोनो आकारो होरोच। 1 किलो, 2 किलो, 10 किलो, हा, आकारो होरोच। पण मात्र काही दन पुरे पच खुट जाय बाद सर जाय। पण मात्र तम वो सोने लार लागे पेक्षा तम पारसे लार जर लागे, अन पारस जर लाभगी, तो तम कतराई सोनोच करू करो, लोखंडेन घसन सोनोच करू करो, सोनोच। करू करो। पण सोने लार लागे पेक्षा का आपण पारसे लार का न लागे क्या? ओ मेरे भाइयो, सतसवासर काढ ध्यास। केरो ज्योतिराम करे वास। गुरुदेव माई आधी वाट लागू। अरे एरवोरे घरा। सासीज आपण विचार करा, आपण कुणस वात मोलेर छ, कुणस लेर छ, येर तो विचार करणो जरूर छ। कारण का, हा, आपण कुणसे रस्ताती जायेर छ, जना जेर आणि अमृत, जेर आणि अमृत, मात्र दोई माई शक्ती सारखीच छ, दोई शक्ती सारखीच। अमृत कोण? अमृत पियेती मनक्या मरतानी जिवंत रच, मरतानी जिवंत। आणि जेर पियो मनक्या जिवंत रे, जेर मारनाक, जेर। मारनाक। आपण तो एकदम निरीक्षण करो, पण जिवंत वेतानी मरेर छ, तो मरतानी जिवंत रेर छ, मरतानी जिवंत। पण जोर सारू काई मोली चाय। ए काई मोलो तो, ए काई तोलो तो, ए बराबर गमा दियो वेळा रे बियारा। ए सर जाय रमाजी रोके आळा मीरा। वा भाई वा, भाई वा। काई मोलो। काई बोलो तो, काई बोलो तो, वरपर गमा दियो वेळ रे भियाराम। सरदार रंगीरो खेळ। वा भाई वा, भाई वा। भागती घडी। लगा नामेरी गोडी। एक दन काळेरी उडी रे बियारा। कर जाय रमाजी रोके आळा मीरा। आपल्याला वाटत काई, मार सत्ता चालतीच रे, मार धन दौलत पण टिकतोच रे, मग जवान असोच पडो रे। अनु छेनी भाईयो, करतानी केच, मळी भागेती घडी, लगा नामेरी गोडी, एक दन काळेरी उडी रे भियाराम, मोत तो आढळ, मोत आढळ, ओरे सारू। वा भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। आओ, संग सतेरी करो, सतगुण प्रेमेरी भरो, कोठे कर बेटी तवा। आचे मनक्यार करो, आचे संगतेर संगत करो, सतेर संगत करो, सद्गुण प्रेमेती भरो, सद्गुण प्रेमेती भरो, खोटे कर्मेती डरो। चेनी सोबत न माया, हे धूड माटीरी काया, मत गमावे तू माया रे बियारा। हे सरगायेर माटी रो। भाई वा, भाई वा। राम प्रभुरो ए साधन ओरो, केरो ज्योति राम कोई करो रे बियारा। सरगायेर माटी रो के हरा वीरा। भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। दुसर एक वात, ओ मेरे भाइयो, दुसर एक वात कुण से वातेर विचार करेर गरज छ, काई मोलो छो, काई तोलो छो, वरपर गमा दियो वेळ रे भियाराम, सर जाये रमतीरो खेळ। दुसर वात एक, हमार घरे मायर जो मारी याडी भेन छ, याडी भेन, मारी याडी भेनो, तम एक घरेर मांडण छो मांडण। आणि ई घरेर आचो रकाणो, बालबच्चान संस्कार देणो, ई तमार हातेर माई दोरी छ, तमार हातेर माई। बाई एक घरेर मांडण छ, बाई एक घरेर। बाई घरेर लक्ष्मी छ, लक्ष्मी। घरेर जबाबदारी ओपर छ, घरेर जबाबदारी। सुख समाधान घर वसाओ मारी बाई, प्रभुरो नाम जगाओ। सुख समाधान घर वसाओ मारी। सुख समाधान घर वसाओ मारी बाई, प्रभुरो नाम। सुख समाधान घर वसाओ मारी बाई। जरा सारवण रोज रेणो उत्पत्तीरो वास, काळकंठ विघ्न आव दशा धास, कुबुद्धि विकल्पेरो वु नास, दया क्षमा शांतीन घर घर वस। राम नामेरो ध्यान लगाव मारी बाई। सुख समाधान घर वसाव मारी। मारी याडी भेनो, सडा सारवण रोज रेणो, उदबत्तीरो वास, उदबत्ती लगाव, पण मात्र उदबत्ता मत लगावजो, उदबत्ता। उदबत्ता म्हणजे काई? बुमला, बुमला, बुमला जर चुलेम जर घाल दिने, तो 10 घर वास चलो जावच, 10 घर वास। चलो जावे। भगवान वरारो परत धास जावच, परत। धास जावे। असे उदबत्ता मत लगावजो, असे उदबत्ता मत लगावजो। सडा सारवण रोज रेणो उदबत्तीरो वास, उदबत्तीरो। वास। अन वो वासती काळकंठ विघ्न आव दशा। छोटे छोटे बाल बच्चा पर आचे संस्कार, पाळणेर हातेम दोरी वो उदार, मैनावती चांगोनार चाओ विचार, मरताणी कीर्तीन जगे माई तार। सत्य प्रेम भावर भाव बाई बाई। समाधान घर वसाव मारी बाई। नानक्या नानक्या बाल बच्चान आचे संस्कार। ऊ जबाबदारी तमार हातेम छ। जना तम देखो, मैनावतीर, चांगोना याडीर, येंदर नाम आज अमर छ। का तो बाल बच्चान आचे वळण, आचे संस्कार, अन ऊ विचार, ऊ रस्ता, विचार करणो आपणो कर्तव्य छ, ऊ रस्ताती वाट लगाणो याडी बापेर कर्तव्य छ, याडी बापेरो। वजी वतराज कोनी, वजी काई? जोड जोडपा आचो रेणो घरे वर शान, बाई भियार पूजेर वत दानो दान, संसारेरो नास नासोडा वजी रानो रान, कलंक बटो नामेन न छेनी ओन मान। अंधकारेन काढावे राव मारी बाई। सुख समाधान घर वसाव मारी बाई। टीको, भेदभाव आडागुडी काढताणी फेको, केरो ज्योति राम नाम नामुष्कीन झुको। नित नेम हरिरो सुख समाधान करावा बाई बाई। जर घर आदर्श करेर छ, घरेर विकास करेर छ, तो सासू ससर जेठ जेठाणी रेणो सेरो एको, मालक पति देव खरो कपाळ कुकु टीको, भेदभाव आडागुडी काढताणी फेको, केरो ज्योति राम नाम नामुष्कीन झुको, नित नेम हरिरो गुण गाव मारी बाईयो। करताणी मनी केर छ, ओ मेरे भाइयो, सुख समाधान घर वसावो मारी बाईयो। सुख समाधान घर वसावो। आपणे समोर म कॅसेट रूपेती से ठळक ठळक विचार करू छु। दुसरी एक बात, हा, जना हमार तांडे मायर लोक, हमार घरे मायर लोक, हमार देशे मायर लोक। भाइयो, जे हमारे मायर फूट छ, घरे मायर फूट, हमार देहेर घरे मायर, विचारे मायर फूट, समाजे मायर फूट, वो फूटेन हटाओ, अन ओरे सारू जागो, ओरे सारू। जागो। सांभळो सजन भाई, अब तरी जागो। ए बोल बोल वो फूटा छेटी ओन त्यागो। ए मला महाराजेती एक वागो नी रे। वा भाई वा, भाई वा। सांभळो सजन भाई, अब तरी जागो, वेगो जको वेगो, फूट छेटी ओन त्यागो, मळ मर्जीती एक वागो। आज एक गरज छ भाईयो, तम कुकडेन देखो, कुकड़े माई संघटना छ, कुकड़ेर माई। जरा सारो दन एक जाग चरिया, एक जाग चरिया, अन दन डूबगो तो जेर जेर घर चले जाय, जेर जेर घर। चले जाय। अन जेर जेर घर जायेर बाद में 4 वाजता एकमेकेर खबर लचो, 4 वाजता एकमेकेर खबर। पण एक कुकड़ो कच कुकुरीकू, जना दूसरो कच म ठीक ठाक छु, ठीक ठाक। जना तीसरो कच पामण पै आगे ते ढेर मारे नंबर ल, पण ओर माईती म बचगो छु, बचगो। म्हणजे मार केर सारांश काई, ओंदेर माई संघटना देखो, ओंदेर माई एकी देखो, ओरे सारू, सांभळो सजन भाई, अब तरी। वा भाई वा, भाई वा। आहा। झगड़े झगड़े मा समाचार लार रे वो। पिसावाळो सावकार सवाई जोड़ी माई खागो। करई जाते नया घर लागो मारो रे। पावडेरी कमाई तार कोटे मा गमाई। उठगे पिसा जना आपसे मा भाई। खेतीवाड़ी वकी देशे भाई मारो। भाईयो, वावरेर कमाई तार कोटेम गमाई, कुटगे पिसा जना आपसेम भाई, खेतीवाड़ी वकी टेसे पाई मारो राम। टेस काई केरा चुकी देच। टेस एक अंगार पेटी जे डब्बी रच डब्बी, अन ओर माई जे लकड़ी रच, वो लकड़ीन अंगार पेटीन काई संघर्ष किदे, तो अंगार वे जावच, घर झुपड़ा बाळ नाकच, झुपड़ा। असे तरेर टेस, असे तरेर। ओती आपण छेटी रा, टेसेती छेटी। टेस कसेर करेरो, आची वातेरो टेस करेरो, आची वातेरो। नाम कमायेर टेस करेरो, नाम कमायेरो। साडी जुगालीती घर केरी मत बाळो। कलंक नामेन मुंडेन काळो। आची वात जीवनेती टाळो मारो राम। वा भाई वा, भाई वा। आहा। हमार बाप दादा के, जना एक लेंगी माई के, आत मत रोवत गोकुळ नगरी, ये नगरी म कुण कुण वराद, ओ नगरी म सेवा देता बामणा वराद। भाइयो, आत मत रोवत गोकुळ नगरी, जत एक मत छ, ओ तो सेवादास छ, ओ तो जेतालाल छ, ओ तो बामणाजी महाराज छ। भाइयो, अन इवा जर न वेतो, जत बुडावत गोरखनाथ। केली विकास पद काढवत हात। फेरो ज्योतिराम बाबू देश मारो राम। वा भाई वा, भाई वा। जू लारेर बाप दादा दळगे, लारे एक माई के, जू तार बाप दादा दळगे, तू जू जू दळे लाडी। असे तरे हमार लारेर बाप दादा जू हमने रीत बतागे, असे तरे आपण जर वाग्या, तो मन तो वाटेनी की कुणसी वातेर कम प्रिय करतानी, करतानी भाइयो, इतर समाजेम तम देखो, ब्राह्मण, कोमट्या, मारवाडी, मुस्लिम नायक कारभारी छेनी, पण मात्र ये बंजारा समाजेर माय नायक कारभारी छ। कार काढगे हो, इतम कोर्टेर पायरी न चढो। काही न्याय न साहेब जको तांडेर नी चाहो, असे तरे, ओरे सारू, वो एक जबाबदारी एर सांगू कुणसो। नायक कारभारी तांडेर लोक, अन रकाडो तम झूठ एक रे गोर भाई। अन गोर भाई ओ मा भलाई रे नितवाई। अन नितवाई वी पाई पाई रे, पीडी जाय धोके माई रे। नायक कारभारी तांडेर लोक, अन रकाडो तम झूठ एक। नायक कारभारी तांडेर लोक, रकाडो तम एकजूट रे गोर भाई, गोर भाई ओम भलाई, ओ एकीर माई भलाई छ। अन ई वात जर कही दी तो नितोवाई, नितोवाई विये पाई पाई रे, लारे आयवाळ पिढी धोके माई। सेवा आणि वसंतारो विचार रे भावा। घर घर जातानी धर्म जगावा। अन छातीवर काळो लेकर। सेवा आणि वसंतारो विचार रे भावा। घर घर जातानी धर्म जगावा। छाती मार काळो लेकर। अरे, अरे, अरे। आहा। भाइयो, ये वातेर विचार करेर गरज छ। सेवा आणि वसंता, सेवादास महाराजेर विचार, नाईक साहेब वसंतरावेर विचार, घर घर जातानी उंदर विचार बाणो। सेवा, हा, घर घर जातानी धर्म जगावो। जो बाकी इतरे समाजेम देखो, उंदर धर्मे करता, वो जो कोण झेंडा लेन फरच, असे तरेर हम सेवादास महाराजेर विचार आणि नाईक साहेबेर विचार घर घर जगायचाय, ओतराच कोनी। झगडा तांडेर बार रकाडो। कोरडकची पायरी काळो मुंडो छोडो। ऊ जगावो धर्मेर रे। अरे, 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 अरे। आहा। ए, झगडा तांडेर बार काढो। मार म्हणेती कोनी केरो, सेवादास महाराजेर विचार छे कि कोटेर पायरी न चढी चाये, दारू न पी चाये, और बाद में हमारो वसंतरावजी नाईक सुद्धा को, एक दारू जर घड्याम भर दिने, अन रोडे जर मेल दिने तो वोन सूर पियेनी, सूर पियेनी। अन वो दारू तम पियो छो भाइयो, ओर विचार हम जत्तानी जगा सका कोनी, ओत्तानी सेवादास महाराजेर आणि हम वसंतराव नाईकेर ओर हम भक्त वेवाळ छेनी, ओतराज कोनी। दारू जुआ हकालो, दारू जुआ हकालो छेनी, अनायन रटा। गाडियान ओळखाडो, हाते माई भाटा। समाधान मळावो। अरे, अरे, आहा, हा। आज दुख वाटच, नाम देखाचा, दारूर भट्टी भट्टीच चालरेच, हनु कोनी केरो म। पण भाईयो, तमने जर गाम आदर्श बणायेर छ, लारेर पिढीर विचार जर करेर छ, सेवादास महाराजेर विचार रबायेर छ, नाईक साहेबेर विचार जर रबायेर वेतो, दारू जुआ हकालो छेटी अन्याय रटा, चाडियान ओळखन काढो हाते माई भाटा, समाधान मळावो सुख। हा, ओतराज कोनी, धनेती रे धन बिगडी रे पिढी। ओळख छेनी बाप न याडी। ऊ हकालो छेनी तम कर। अरे, अरे। वा भाई वा। ए, फॅशनेम लोक तमाशार बोडी। घर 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 सासूती लडा बोडी। येरो विचार करो जरा जे कर। ए, घडी घडी आगाऊर लेवाळ सला। कामेरो विकास छेनी पाडू कर चला। अन ज्योतिराम केरो रे लोकर। अरे, अरे, तो भाईयो, करताणी मन केच, जना आपण सेवादास महाराजेन देव मानाचा। सेवादास महाराजेन आपण ओर भक्त काचा, पण मात्र मनी केच की जत्ताणी आपण ओर विचार आमनेम ला सका कोनी, ओत्ताणी तो मनी वाटेनी की आपण ओर भक्त बण सकाचा करताणी। हानू केताणी सेवादास महाराजेन आपण पापेम पाडरेचा, सेवादास महाराजेर नाम लेताणी आपण सुद्धा पापेम जारेचा। कारण का? ओर विचार जत्ताणी हमार आमलेम छेनी, ओत्ताणी हम ओर नाम लेताणी कोई फायदो छेनी, कोई फायदो। ओर नामेर जर फायदो जर करलेर विये, तो ओर विचार आपण आमलेम रखाडा, आमलेर माई। आवो गोर बंदा, सेवा बापून जबला। तांडे तांडेमा रखाडा सेवारो दला। सेवा नामेरो, नामेरो वजावा वजार। आवो गोर बंदा, सेवा बापून से। तांडे तांडेमा रखाडा। सेवा नामेरो, नामेरो वजावा वजार। ओहो, ओ गोर बंदा। आओ गोर बंदा, सेवा बापून से भजा, तांडे तांडेम रखाडा सेवारो धजा, सेवा नामेरो, नामेरो वजावा वाजा, सेवादास आणि सेवारो वाव, ओ सेवा असे नामेरो वाजा। गोरू माई वेगो चमत्कार अवतार। जगजननी जोर फुटेलो रे जयकार। ओम नामे मला सेवा बापूना से। अरे, अरे, सेवा नामेरो। अयो, जना सेवा गोर बंजारार माई, जना सेवादास महाराजेरो अवतार हो। खरोखर की जे जगत लेनी जेर कुटेला, जेर जिभे पर असो ऊ सेवादास महाराज। भायारो धर्म गुण गावा, खरे भक्त सेवार वे जावा। थोडा सुधा। आहा। दारू जुआ अवगुण नर। बोलो। अरे, अरे। ओरे सारू भाइयो, संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत जाए। संगत आचे मनक्यार रकाडो, आचे मनक्यार सवास रकाडो, म्हणजे आपण जिंदगी, आपणे जीवने, आपणे बाल बचार जरूर सफल विये, वंदेर आयुष्य सफल विये, सफल। संतेरी करो रे संगत, ए साधुरी संगत रे जीवने मा। अरे भाई, आओ। बुराई कलंक काळो, आगम व्यसनेन बाळो। सत्य सास जाती म पाळो, भला माई हुया तो भेळो। आये जलमेरो वेदावाई। वा भाई वा, भाई वा। आपल्याला आनंद वाट की भाई, एन काय नकली बासट रायनी काय? कोनी? जना तो साधू संत एके माई के, नक्कल बोले वाळ, नक्कल सांभळे वाळ, ये दोई बी घेती देती, दोन्ही नरकात जाती। सारा पाकळा न काही नाही सापडला, अशा तऱ्हेरो आपणो जन्म आयुष्य वेजावच। तो ओरे सारू ओ मेरे भाइयो, आपण ज्ञानवान छा, आपण सेवा करायचं। साधू संतेर छ कळवळा, कोनी जमाया सो पुन्हा मेळा। भारी कठीण दिवे वेळा, जायेन होटो कोनी लागी वेळा। आते आजे ना कोनी थोडी मोता। तमार हमार ते वेळा वेच, ती खरोखर एक भाग्यती वेच, एक लारेर पुण्यती वेच। होटो जाय तो वेळा लागेनी, क्षणिक छ, ओ मेरे भाइयो। विवेकी, ए विवेक विचार रे बावा, विकल्प कुबुद्धि न दबावा। संत प्रभुरो नामेर लगावा, चैतन्य चंचल मने न जगावा। अति भलावू निवडो आता। वा भाई वा, भाई वा। आओ, आसो साधन करो काई, कीर्ति आसो मोटो परिणाम छ। आचेर तम संगत करो, आचो नाम छ। बलार संगत करो, बला वछ। करतानी आप जना हम देका छा। आज जना बाप आणि बेटा, भाई भाई, ये आज एकीती रेर गरज छ। जना आज देका छा, तो बाप बेटारो ओळख छेनी, मर्यादा छेनी, भाई भाईर मर्यादा छेनी। करतानी ओपर सुद्धा विचार करणो महत्व छ, ओपर विचार करणो। एकीती रेणो, एकीती। बाप बेटा भाई भाई रे दो एक मत रे, रे दो एक मत। बाप बेटा भाई भाई रे दो एक मत रे, रे दो एक मत। अरे वा, अरे वा। बाप बेटा भाई भाई रे दो एक मत रे। एकमेकेरो मर्यादा पाळो। फुटेला रे आई वाळो। भागे पुण्येती हुओ त मेळो रे, हुओ त मेळो। अरे, अरे, अरे। आज भी याडी बापेर मर्यादा पाळेवाळ, भाईर मर्यादा पाळेवाळ, ओर खरोखर ओर पुटेला र सेवादास, ओर पुटेला र आई वाळो छ, आई। ओतराच कोनी होतो रे भाईयो, लारेरो पुरावा देखो। ऊ राम दशरथ राजारो छोरा, याडीर वचन कोनी तोड़ो, बापेर वचन कोनी तोड़ो। राम लक्ष्मण भाई भरत वेगे, पाची पांडव एक मतेती वागे। तोन मन कळे सारू पुरावा मेलगे ना, पुरावा मेलगे। अरे, अरे, अरे। राम लक्ष्मण भाई भरत वेगे। पाची पांडव एक मतेती वागे। तोन मन कळे सारू पुरावा मेलगे रा, पुरावा मेलगे। अरे, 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 अरे। आजेर भाईपणा जर देख्या, तो एकमेक भाईपणा दुश्मन छ, वैरी वैरी छ। पण भाईयो तम देखो, राम एक कौशल्यारो, लक्ष्मण एक सौमित्रारो, आणि भरत आणि शत्रुघ्न एक कैकेयीर। तिन्ही याडीर, ये बाल बच्चा रेर बाद, ये भाई खूब वागे, कसे संघटनाती वागे, एकीती वागे। तो भाईयो, आपण विचार करणो जरूर छ। ओतराच कोनी, वजी काई, सासू बोडी वजी देरवाणी जठाणी। प्रेम प्रीतीरी रे धोरणी। सुख शांती नंद बोल मिठो वाणी रे, बोल मिठो वाणी। अगर हमारे घरे माई जर एकी न हुई, संघटना न हुई, नी तो दारिद्री घर आवो पीड़ा। कट कट घरे माई आडा गुड़ा। ज्योतिराम केरो कुविचार घडावो ना जल्दी छोड़ा। अरे, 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 अरे। बाप बेटा भाई भाई, दो एक जुट रे, दो एक मत। ए बाप बेटा भाई भाई रे, दो एक मत रे, दो एक मत। देखा देख लिया जोग, घटे काया बढे रोग। आपण जर दुसरे देखन देख चाल्या तो आपण फसाया, आपण। तो सोच समझ कर वाग तेरो, बिगाड़ी दुनिया देख तेरो। सोच समझ कर वाग तेरो, बिगाड़ी दुनिया। आओ, सोच समझ कर वाग तेरो। सोच समझ कर वाग तेरो। जना बाप दादा के, सोच कर समझे प पड़, आणा सोच हाडे प, सोच समझ कर वाग तेरो। भाइयो, सोच समझन वागो, अन बिगड़री दुनिया देख तेरो, उंदर कस हाल वच, कू वच, काई वच, फक्त तम देखू करो। नाच नकले मत फस तेरो। शाणा बेंगुर जीवन सोच तेरो। खोट करणीती डर तेरो। सोच समझ कर वाग तेरो। आओ, बाबा तेरी सेवा कर तेरो। धापन गिलुणी खा तेरो। कष्ट कर घाम गाळ तेरो। सोच समझ कर वाग तेरो। मा बापेर सेवा कर तेरो, धापन घी लुणी खा तेरो, कष्ट कर घाम गाळ तेरो, बिगड़री दुनिया देख तेरो, भाई भाई प्रेमेती वाग तेरो, नीति धर्मेन धाक तेरो। मान।